स्वामी स्वामी निशब्द टिके लगिगले मत एक छाड़ी के चलीगली स्वामी ना अच्छा राजपुरी मध्य केउठी नहांती केउठी मुझे पाइबी स्वामी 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 सुलेखना माँ अरे माँ एत राति एने तेने विकल हो कहीं धाइचु मो सांबर कौन ना माँ शब्द टिके लगिगले निद्रा मत एक छाड़ी केउआड़े चलीगली स्वामी कौन कहलु तू मो सांबटा केउड़े चली गला तुम्हें कहो माँ व्याधिग्रस्त दुर्बल शरीर नहीं केमिति केउठी रहिबे सुलेखना सुलेखना एकमात्र थिला मोर निधनर संखाली मते मते एका करी केउड़े चली गला थरुटे भाबिले नहीं ए हतभागिनी माठार कथा भाबिना मु केमिति बंची परिबे रे माँ केमिति बंची परिबे तुम्हें कहो माँ पता कभी ना कि परिबंची नहीं मात्र से राक्षसी चांडाली सत्यभामा पाई आज छारखार हो जली पड़गला मोर ए सुना संसार मो सुनार संसार मो पाई नहले अलक्षणी जाम्बावती सब हेउची ए सुलक्षणा पाई ए सुलक्षणा आसला दिन ठारू कलंक बळी देछि सब अमरी वंशरे केवल ए सुलक्षणा पाई सत्यभामा चुप कर कहीं चुप करबी ओ सत कहिले काटी जाउची हां कहीं चुप करबी कहीं सत्यभामा जाम्बावती तुही हटुटी कुड़क लाठिलो चली जेनु संसार को देखी बारंबार धाई आम्हारे विरुद्धे बारंबार धाई आम्हारे विरुद्धे अहंकारे काली देखिलो जाली देलु संसार को देखी जालिलु मो वंश होइना नृशंस जालिलु मो वंश होइना नृशंस चली जाए ठुस रखिलो जाली देलु संसार को देखी धक्का मारी तते तोड़ी देबी आजी धक्का मारी तते तोड़ी देबी आजी न रखिबे आतो प्राण लो जाली देलु संसार को देखी कौन कहिलु जदावर भलुकर कन्या तो पुणी मते धक्का दे तड़ी देबे द्वार सत्यभामा तोर पुणी एते बड़ द्रुपर सास हेला किपरि तू मते धक्का मारी तड़ीबा पूर्वरु अजी तुम दुईटक माड़ दे तड़ी देबे द्वार कटक ओहो तुम दुईटा माड़ दे तड़ी देबे द्वार कटक मो पाई नाश कर निज सम्मान नाश कर नहीं जदुवंशर मर्यादा मो सही परिबिनी माँ मो सही परिबिनी सुलेखना जाऊ चली जाऊ से निर्बोध दुर्योधन कलेर स्थान नहीं एठारे ओहो स्थान नहीं एठारे सत्यभामा चुप करे खत्म हबा तईटा मो बध हबा पई संपूर्ण अयोग्य ओ मो वंश पई गोटाए कलंक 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 पिता तुम्हें पुणी मते माड़ देल पिता घृणाधिकार करी बधू सुलेखना को तोड़ीदेला अभिशाप जर्जरित हो पुत्र सांब मोर कई ओडे चलीगला पिता
ନାଇଁ ପିତା ନାଇଁ ଫେରାଇ ଆଣିବି ପୁତ୍ର ମଧୁକୁ ମୋହର ନାଇଁ ଦେବ। ନଚେତ ଝାସ ଦେବି ଏଇ ପ୍ରାଣ ସାଗର ଜଳରେ ଚାଲିବ। ଓ ପିତା ପ୍ରାଣ ଝାସ ଦେବି ଏଇ ସାଗର ଜଳରେ ଦମନି। ସଉ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାବେ ଦରିକ କଟକ ଛାର ଗୋଟେ ଯାଯାବର ଭଲକର କନ୍ୟା ସେ ପୁଣି ଯଜ୍ଞ ମଧୁ ବା ଯାଦୁବଂଶର କିନ୍ତୁ ଏ ମହାରାଜା ଶକ୍ରାଜିତ ନଦୀରେ ପୁଣି ହୋଇବ ଯଜ୍ଞ ଚୁପ୍ କର ସତ୍ୟଭାମା। ଚୁପ୍ କର। ପ୍ରଥମେ ମୋ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେ। କୁହ କାହିଁକି ନାଦିଆ ଛାମ୍ବକୁ ଦେଲୁ କୁଷ୍ଠ ବ୍ୟାଧିର ଅଭିଶାପ? କାହିଁକି ତୁଟାଇ ଦେଲୁ ପୁତ୍ରର ମମତା? କାହିଁକି ଗଳ ଲଗାଇଛୁ ମୋହରପୁରରେ? କାହିଁକି କାହିଁକି ଧର୍ମନୀତି କରିଲେ ଲଙ୍ଗରାଗ ସେ ମୂର୍ଖ ସମ କାହିଁକି ତୁଟାଇ ମାତାର ମମତା ପିହିଲା ମତେ ଦାରୁଣ ହାତ ପରଶୁରାମ ପରି ଜାଣି ନାହିଁ ମୋର ସତୀତ୍ୱର ବଳ ପରଶୁରାମ ପରି ତୋତେ ବଦ୍ଧ କରିନାହିଁ ତ? ପିତା କଂସାସୁର ପରି ପିତା ମାତା ଭଗ୍ନୀକୁ ଦଣ୍ଡ ଦେଇନାହିଁ ତ? ଆଉ କହନା ମତେ କହି ମୋର ମକୁ ଦହନା। ଆଉ କହନା ତୁହି ଆଛି କଳଙ୍କିନୀ ବଂଶ କଲୁ ହିନିମାନ। ତୁହି ଆଛି କଳଙ୍କିନୀ ବଂଶ କଲୁ ହିନିମାନ। ମାଲୋ ମହତକୁ ଆଉ ବହନା। ଆଉ କହନା ଆଠାରେ ନାହିଁ ମମତା ଅହଙ୍କାରେ ଚାଲୁଛି। ଆଠାରେ ନାହିଁ ମମତା ଅହଙ୍କାରେ ଚାଲୁଛି। କେତେ ବଢ଼ାଇ ଦେଉ ଆଟେ ଚିନା। ଆଉ କହନା ଚୁପ୍ କର ପିତା ଚୁପ୍ କର ସାର ଗୋଟେ ଭାଲୁକର କରିବା ପ୍ରଶଂସା କରି ଏ ମହାରାଜା ଶକ୍ରାଜିତ ନଦୀକୁ ମାଡ଼ ଦେଇ କରୁଛ ଧିକ୍କାର ତୁମେ ମତେ ଭୁଲି ଯାଉଛ ପିତା ମୁଁ ହେଉଛି ଏ ଦ୍ୱାରିକାର ରାଣୀ ପତି ମୋର ହେଉଛନ୍ତି ଏ ଦ୍ୱାରିକାର ରାଜା ଏ ଦ୍ୱାରିକାପୁରଟା କେବଳ ଆମର ଆମର ଏ ପୁରଟା ହେଉଛି ମୋ ପିତା ଆଗରୁ ତୋର ନଥିଲା କି ଭବିଷ୍ୟତରେ ମଧ୍ୟ ତୋର କେବେ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ପିତା ଠିକ୍ କହିଛ ପ୍ରଭୁ ଆଗ ନିଜ ରସନାଟାକୁ ତୁମେ ସଂଯତ କର, ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି ତୁମେ ସମ୍ମାନ ଦିଅ, ତେବେ ଯାଇ ତୁମକୁ ମାଡ଼ ନ ଦେଇ ସମସ୍ତେ ଦେବେଟି ସମ୍ମାନ, ନିଶ୍ଚୟ ଦେବେ ସମ୍ମାନ। ତେବେ ତେବେ ତୁମେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ପ୍ରଭୁ? ମୋର କ'ଣ ସବୁ ଅପରାଧ? ଯିଏ ଯା କହିବ ମୁଁ ସବୁ କିଛି ଛଇଯିବି ଛାତିକୁ ଗୋଟାଏ ଅଛନ୍ତି କଳଙ୍କିନୀ। ପିତା ନଦିଆ ଛାମ୍ବକୁ ଦେଇଛୁ କୁଷ୍ଠ ବ୍ୟାଧିର ଅଭିଶାପ, ଗୋଳ ଲଗାଇଛୁ ମୋହରପୁରରେ। ପିତା ମୁଁ ଆଜି ତୋତେ ଦେଇ ଯାଉଛି ସତର୍କ। ଯଦି ଏ ପୁରା ରହିବାକୁ ଚାହୁଁ ତାହେଲେ ପ୍ରଥମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିଜର କରିବା ପାଇଁ ଶିଖ। ପିତା ଶାନ୍ତି ସହନଶୀଳତା ସେବା କରୁଣ ଗୃହରେ ଶିକ୍ଷା କରାଯାଏ, କିନ୍ତୁ ଅହଙ୍କାର ସ୍ୱାର୍ଥର ଅଧିକାର ନୁହଁ। ଛି ଛି ଛି। ପିତା ଦେଖିଲ ତ ପ୍ରଭୁ ତୁମରି ସାମ୍ନାରେ ମତେ କିପରି ଧିକ୍କାର କରି ଚାଲିଗଲେ ଏଠାରୁ ଦେଖିଲ। ସତ୍ୟଭାମା, ଅହଙ୍କାରଟା ହେଉଛି ସକଳ ଦୁର୍ଗତିର ମୌନମଣି। ତୁମେ ଯାହା କରୁଛ ତାହା କ'ଣ ଠିକ୍ କରୁଛ ସତ୍ୟଭାମା? ନାଇଁ ସତ୍ୟଭାମା, ଏହା ଅନ୍ୟାୟ, ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅନ୍ୟାୟ। ପ୍ରଭୁ ଶୁଣ ରେ ସାହି ଶାନ୍ତି ମନରେ ବହି, ଶୁଣ ରେ ସାହି
ଶାନ୍ତି ମନରେ ବହି ଶୁଣରେ ସାହି वचन मधुर धर्म कर्म कर वचन मधुर धर्म कर्म कर आपणर सर्वे जातु सही सुण रे सही कणी गोल कलंक खेल जाली दिए जीवन काल कणी गोल कलंक खेल जाली दिए जीवन काल सहिष्णु सुंदर हरिण रुदर सहिष्णु सुंदर हरिण रुदर आपणर सर्वे जातु सही सुण रे सही देवे सर्वे देवे सम्मान प्रशंसा करिबे जाना देवे सर्वे देवे सम्मान प्रशंसा करिबे जाना सहिष्णु सुंदर हरिण रुदर सहिष्णु सुंदर हरिण रुदर आपणर रख आरते कही सुण रे सही प्रभु प्रभु नाई प्रभु नाई असह्य असह्य समस्त कटु वाक्य जी मते न देव सम्मान जी मते करिब असम्मान भूली दिबी समस्त मोर परिवार बोली कहीं न मो मते हेउची महाराजा शक्रजित नंदिनी सत्यभामा अद्य पथक्लांत विद्वान मंडली सुधी कला दर्शक समाज आज हाथियाशिला मौजार निरंजन सेठी शिक्षक यूपी स्कूल शिक्षक समस्त कलाकार मानक 202 टंका प्रदान करिसेंती से महासंघर चलापथ कुसुमित हो नारायण मंगल करंतु जय कला।